लहुट के जी नहीं पावे दोबारा लहुट के। दोबारा लहुट के, नहीं पावे दोबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवय दोबारा लहुट के, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवय दोबारा लहुट के, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवय दोबारा लहुट के, नहीं पावे दोबारा लहुट के। बोल सीताराम भगवान की जय। भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग। कोई जब रावण के दरबार में कोई अंगद के पांव नहीं हला सकिस, रावण के अभिमान टूट गे। वो कतका गरजत रहय, मोर ये योद्धा, मोर वो बेटा, मोर वो भाई कहिके। त अंगद के पांव कइसे नहीं हटिस? बाबा तुलसी उदाहरण दे हे, जेल पूरा कर दों। कोटि विघ्न ते संत कर। संत के ऊपर कतको विपत्ति आय, ओकर मन हा नीति ल नी त्यागे। जइसे चेला मन सन गुरुजी आत रहय, एक झन आदमी ओती ल आत रहय, तेला पूछिस, "बाबू, के बजे हे?" वो आदमी इतना हरामी रिहिस बहिनी हो, पहिली एक लउठी मारिस अउ किहिस डोकरा 1 बजे हे। वो आदमी रहय ते किहिस, "धन्यवाद राम, धन्यवाद।" चेला मन कथे, "मार खा लेस अउ धन्यवाद कथस भगवान ला, काबर?" गुरुजी जी किहिस, "बेटा, मैं ल का पूछे हों, के बजे हे कहिके?" त 1 बजे कहिके एक लउठी मारिस ना, हव, त भगवान ला एकर सेती धन्यवाद कि भगवान चाहतिस त मोला 12 बजे 1 घंटा पहिली पूछवा सकत रिहिसे। अउ ओतका बेर 12 बजे रतिस, त मोला 12 लउठी पड़े रतिस। भगवान ला धन्यवाद एकर सेती कि राम, एके लउठी म काम चला लेस, 11 लउठी ल बचा लेस। संत के मन हा नीति ल कभो नी त्यागे भाई, कतको बिघना आ जाय। ठीक इसने अंगद के पांव ला धरती मइया नी त्यागिस, अंगद के पांव धरती ले ऊपर नी उठिस। आगे चल के रावण घलो प्रयास करथे, तब अंगद अपन पांव ल हटा दिस अउ किहिस, "रावण, तोला इहां नी झुकाना हे मोला, मैं तोला अभी प्रैक्टिकल करात हों, तोला झुकना राम के सरन हे, अतकी बताय बर आय रहेंव।" अउ नइ मानिस संत त युद्ध होइस अउ परिणाम विनाश होइस। आवव, अंतिम गीत के साथ विदा लेवन। ए प्रसंग के उपसंहार अतकी हे सज्जनों, कि दुनिया में अंगद बरोबर, हनुमान बरोबर संत मन आप और हम सब ला भी कोई न कोई रूप में समझाथे। संत महात्मा के बात ला मान ले, ओकर जीवन में कल्याण होथे। और जे अपन मूड में खड़े रथे, झुकता वही है जिसमें कि जान होती है, अकड़े रहना तो खास मुर्दों की पहचान होती है। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। मोर गीत बहुत छोटे से हे, लेकिन ये गीत के पीछे ये रहस्य अउ पीड़ा हे, मैं आपके बीच पहिली रखों कि आज आदमी, आदमी होके आदमी नजर नहीं आत बहिनी हो। प्रमाण दों, गाय ल देखो, गाय पोटोर पोटोर करत हे, रेंगे ल नी सके वो, एक थारी मांस ल लेके मढ़ा दे, वो आ जा, का होही? गाय मर जही, फेर मांस ल नी खाय। शेर पोटोर पोटोर करत हे, खोरवा होगे, एक बोझा घास ल लेके मढ़ा दे, शेर मर जही, घास नी खाय। शेर घास नी खाय, गाय मांस नी खाय, लेकिन वा रे मनखे, तोर मारे ना घास बांचत हे, ना तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? का हरन बतांव? अब तो जाय के बेरा हो गे, गई दूध दूहू। बाबा तुलसी कहे, मैं मन के कभू नी कहांव बहिनी हो। रामचंद्र के भजन बिनु जो चाह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिन पुंछ विषाण। बिना पूंछ अउ बिना सींग के जानवर हे ओहा कहिस। कोन हा? आदमी हा। कदे आदमी हा? उत्तर तुमन दुहू। चार प्रकार के जानवर होथे। पहला जानवर मछरी, बिना गोड़ वाला हे। अब मछरी काबर जानवर हे? ओकर जान कहाँ रथे? पानी में। लइका मन ला पूछ ना वो, आंगनबाड़ी के मन जानथे। मछली जल की रानी है, जीवन उनका। त मछरी के जान पानी में रथे। अब मछरी का करथे जानथो? पानी ला साफ। नाल में नहाथो ते मन का जानहू वो। नरवा नदिया जाथे तरिया ते मन ला पूछबे, वो थूकन नी पाबे, लिबले लील देथे या कथे। त मछरी पानी के गंदगी ल साफ करत हे, जानवर हे। दूसरा जानवर के नाम हे कुकरी, दू गोड़ वाला वो, अइसे कोड़ कोड़ के कोटो कोटो की कोक साफ करत रथे। अउ तीसरा के नाम हे चार गोड़ वाला बरहा, 12 नंबर जानथो, वो घूम घूम के वाला। अउ चौथा के नाम हे आदमी। अब कदेल कहाथे तेल उत्तर बहुत सोच के देना। कुकरी, मछरी पानी गंदगी साफ करत तेकर सेती जानवर हे। कुकरी कोड़ कोड़ के साफ करथे तेकर सेती जानवर हे। सूरा घूम घूम के साफ करत तेकर सेती जानवर हे। अउ ये तीनों झक ला साफ कर देथे। समझ में आइस होही ताली बजान वो लोर भाई रखो। उही मन ला कहाथे। त ओमन झगरा करिस तुलसीदास ला, कस महाराज, आदमी असन दिखत हन ते आदमी नोहन का, का हरन बता। तुलसीदास किथे आदमी केवल मुखौटा पहिने हस बाबू, खोपड़ा किस। कइसे? राजिम के मेला म सर्कस आय रहय, सत्य घटना हे बहिनी हो। भारी बड़ बैनर, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब दिखाया जाएगा, 10 रुपया में लिखे रहय, इतना टिकट बिकिस गा। हाउसफुल सर्कस शुरू होना रहय, देखिस ते भालू मर गे रहय। अब एक ही भालू ल नी देखाहूं त बैनर ल चीर दिही, काली बर देखइया नी आही त का करिस, एक झन आदमी ल पटइस, भइया रे, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? ओ किस कतका देबे? दू। दू म नी बनो, पांच किस तान हव कहि दिस लालच में। 500 म भालू बने बर तैयार, सर्कस शुरू होगे। तोता देखइस, मैना देखइस, झूला देखइस, बेंदरा देखइस, पारी रहय भालू के। तो आदमी ला लीला वाला मन, वो जस गीत वाला मन पहिनाथे, तइसने भालू के शेरवानी ल पहिना दिस गा। पिंजरा म भर दिस, ढकेलत लेगिस, अउ निकले के बेर किहिस देख, पब्लिक डहन मत जाबे, पूछी ल खींच देथे। इहीच कर तीन घांव घूमबे, अउ तबियत खराब हे कि खुसर जबे, ओती ल कब ले दूसरा देखाबो, कोई नी जाने किहिस। भालू ल ढील दिस। अब पहिली बार निकले रहय, तीन घांव घूमबे केहे रहय, अस घुमई घूमिस बहिनी, वहा कर ले चार होगे, खुसरेच नी रहय, बघवा वाला ढील दिस वो। बघवा, हाँ किस नी, भालू किस, मर जांव, कहाँ जांव? पब्लिक डहन भागत रहय, शेर अइसे उछल के बोज दिस ओला। पब्लिक मन देखे भालू अउ बघवा के लड़ई होत, ताली बजाए, भालू पोट पोट करत रहय। प्राण छूट गे रे, 500 मर गे भगवान। शेर कहे, कहाँ जाबे मोर मारे बोचक के? वो किस मैं जानत हंव गा। शेर कहे, कहाँ जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत हंव रे, ते 500 भालू अस तेला डर्रा मत, महूं ते 1000 वाला बघवा हंव कहे हो। अइसने हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर मनखे के खोपड़ा पहिने बइठे हन मोर भाई। काश कि आदमी आदमी रतिस, काश कि आदमी आदमी रतिस, दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी मन के इज्जत नइ लूटे जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, श्रद्धा जइसे कोनो बेटी ला 35 कुटका काटे नइ जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, कोनो जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिस। काश कि आदमी आदमी रतिस, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नइ रतिस। काश कि आदमी आदमी रतिस, गौ माता अनाथ नइ होतिस। तब बिनती करत हों, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिंदगी मा, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिंदगी मा, किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। लगे हावय धुर्रा माटी, जिनगी भर सकेले बर। लगे हावय धुर्रा माटी, जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। सुर कबीरा तुलसी, सुर कबीरा रस खान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी, मुँह का देखाबे। जाबे जब ओकर दुआरी, मुँह का देखाबे। अवइया पीढ़ी बर, अवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिंदगी मा, किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बोलो सीताराम भगवान की जय।